अस्सलाम वालेकुम नाज़रीन। धरती टीवी जे पारां मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नायच ऐं मूंसां गॾु मुल्क जा टे सीनियर जर्नलिस्ट गॾु आहिनि। शाहीन कुरैशी साहब, ज़ोहेब ज़रदारी साहब ऐं नसीर गोपांग साहब अॼु के प्रोग्राम में आहिनि असां सां गॾु आहिनि। ऐं ज़ाहिर आहे गुफ़्तगू जेका आहे उहा हलंदी त मुल्क जो सियासी, अदालती, आइनी, क़ानूनी जेको बहरान आहे उन जे अंदरि का बि अञा ताईं को डेवलपमेंट त थियनि पियूं, पर उनजी को हल तरफ़ शयूं ईंदे नज़र अचनि कोन पियूं। ऐं अॼु जेको आहे जस्टिस अतर मिनल्ला जी तफ़सीली जेको नोट आयो आहे, जेको हुन लिखियो हुयो, इंतिहाई जेको आहे छिरकाईंदड़ ऐं इंतिहाई संजीदा क़िस्म जी जेका आहे उनजो नोट आहे। ऐं उन सां गॾोगॾु जेका अॼु नेशनल सिक्योरिटी कमेटी जो इजलास हुयो, उन हवाले सां थोरे जो पधिरो कुझु न कयो वियो आहे। अहिड़ी चयो वियो आहे त मुल्क जे सिक्योरिटी सां रिलेटेड ख़बरूं ॻाल्हियूं कयूं आहिनि, पर ज़ाहिर आहे जेका मुल्क जो सियासी मंज़रनामो आहे उन ते गुफ़्तगू करण खां सवाइ नेशनल सिक्योरिटी कमेटी कीअं उहा करे सघे थी। पर उन सां गॾोगॾु असांखे नज़र अचे थो त ख़बरूं इहे अचनि पियूं त हुकूमत असूली तौर ते चइनि जजनि जे ख़िलाफ़ु रेफरेंस फाइल करण जो जुडिशल काउंसिल जे अंदरि जेको आहे पंहिंजो फ़ैसिलो करे छॾियो आहे। असूली फ़ैसिलो हुकूमत जे पारां कयो वियो आहे। ऐं अॼु असांखे मुस्लिम लीग नून जे पारां मरियम नवाज़ जो मुतालबो साम्हूं आयो, जंहिंमें हुन चीफ जस्टिस खां पंहिंजो इस्तीफ़ा जी घुर कई ऐं साॻे वक़्तु हुकूमत जे पारां इतलात वारी वज़ीर जेका आहे मरियम औरंगज़ेब साहिबा बि एतिरा जो मुतालबो पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में दोहरायो। पीपुल्स पार्टी जो अहम इजलास थी रहियो आहे ऐं उन सां गॾोगॾु जेका ॿियूं डेवलपमेंट्स आहिनि उन ते गुफ़्तगू कंदासूं। ऐं हस्बे रिवायत असांजे सीनियर दोस्त शाहीन कुरैशी साहब सां गुफ़्तगू कंदासूं। ऐं ख़्वाहिश मुंहिंजी इहा हूंदी त अतर मिनल्ला साहब जे नोट जे बारे में असांजे नाज़रीन खे जेके कुरैशी साहब जी नज़र में जेके अहम ॻाल्हियूं आहिनि उहे असांखे ॿुधायो। कुरैशी साहब। जी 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 फयाज नाइक जी साहब, सूरत हाल ये है कि आज जो जस्टिस अतर मिनल्ला का जिस नोट का इंतज़ार था डिटेल के साथ, वो 23-24 सफ़े जो उन्होंने लिखे हैं, दर हकीकत वो बंदयाल ग्रुप के खिलाफ एक चार्जशीट है। और बड़े दुख के साथ ये कहना पड़ता है कि एक क्रेडिबल, हमारे सारी जज हमारे ये प्रोफेशनली तो क्रेडिबल होते हैं, लेकिन अगर हम ये गौर करें कि उनका जो जस्टिस अतर मिनल्ला की जो शनाख्त है वो चीफ जस्टिस से इससे पहले इस्लामाबाद हाई कोर्ट के थी, और वो एक पार्लियामेंट की बालादस्ती के लिए इसलिए आवाज है कि अगर कोई केस जाता था तो वो कहते थे कि हमारे पास क्या लेने आए हैं, आपका एप्रोप्रिएट फोरम जो है पार्लियामेंट है, पार्लियामेंट के पास जाएं। तो वो पीपल्स पार्टी की तरह इस चीज के खिलाफ हैं कि आप अदालतों का रुख करें, जबकि आपके पास सियासी मामलात को हल करने का प्रॉपर प्लेटफॉर्म जो है वो पार्लियामेंट है। लेकिन जो उनके बहुत सारे चीफ जस्टिस के बारे में उन्होंने चश्मकुशा इंकशाफात किए हैं कि, लेकिन उसमें सबसे बड़ी बात यह है कि उसमें इशारा ये मिलता है कि चीफ जस्टिस अतर जो उमर अता बंदयाल हैं उनकी बदयानती की तरफ जो है कुछ इशारे मिलते हैं कि अगर वो मैं चाहूँगा थोड़ा उसका डिटेल दें नाजरीन के लिए, ओवरव्यू दें, क्योंकि मैंने इंट्रो में डेलिबरेटली उस पर नहीं किया ताकि बात वहाँ से आप उसका थोड़ा जो उसका जो नोट है, डिसेंट नोट, उसकी अहम नुकात आप नाजरीन के लिए फिर दोहरा दें। उन्होंने तो एक तो ये कहा है ना कि जी हमारा जो है 4 और 3 जजेस का फैसला है, और हमारे 4 जज साहिबान ने इस 184(3) के फैसले को सुनने को बंद कर दिया था, केस को, और ख़त्म कर दिया था। दूसरा जो इम्पोर्टेंट बात है वो उन्होंने खुद कहा कि मैंने किसी तौर पे भी बेंच में बैठने से कोई माजरत ना की थी, ना उसका कोई जवाब था। और ये बहुत अजीब और गरीब बात सामने आ गई है कि पाकिस्तान की, हम जब सुप्रीम कोर्ट के बारे में बात कर रहे हैं तो 4 जज एक तरफ हैं, और ये चीफ जस्टिस बंदयाल के तरफ से जो 3 जजों ने फैसला दिया उसके मुताबिक उन्होंने इलेक्शन कमीशन के इख्तियारात लेकर इलेक्शन का मुल्क में ऐलान कर दिया, और मुल्क की सियासी जो है सूरत हाल को यकसर खिलाफ कानून और खिलाफ आइन बदल दिया, जिसके अंदर मुल्क के अंदर बहुत ज्यादा जो है खिंचाव की जो है सूरत हाल पैदा हो गई।
और बहुत डिटेल के साथ जो है जस्टिस अतर मीनल्ला ने ये बातें की हैं, लेकिन उसके अंदर काबिल जिक्र बातें, केस तो तय हो जाता है कि जब 4 के तहत वो 4 जजों के फैसले के तहत इसको खत्म कर देते हैं तो तमाम डेलिब्रेशन और इनका जो फैसला है वो खिलाफ कानून करार पाता है। मतलब जो अपना हमारी कौमी असेंबली की करारदाद थी जिसमें कहा गया था कि ये 3-4 की माइनॉरिटी की बात हो रही है, तो इसको हम फैसला ही नहीं मानते। अतर मीनल्ला साहब के नोट के अंदर भी ये बात वाज़ेह हो गई कि दरअसल 4 जजेस ने उस सारे मामले में तो उसको दिया था। ज़ोहेब ज़रदारी साहब, तव्हां वटि का शइ इन मामले ते का शइ ऐड करणु जहिड़ी हुजे? हाणे इन में हिकिड़ी स्थिति आहे त जेको हुकूमत कुझु मामलनि में परेशान हुई त उनखे चीफ जस्टिस या ॿियनि जे ख़िलाफ़ जजनि जे ख़िलाफ़ का मज़बूत चार्जशीट न मिली रही हुई, त मुंहिंजे ख़्याल में अॼु अतर मीनल्ला जे तफ़सीली नोट हिकु मज़बूत क़िस्म जी चार्जशीट हुकूमत खे ज़रूरु ॾेई छॾी आहे ऐं चीफ जस्टिस ऐं उनजा जेके ॿिया उन सां हमख़्याल जेके जज आहिनि उन्हनि खे अॼु हिकिड़ो वॾो डेंट पियो आहे। तव्हांखे यादि हूंदो त गुज़िरियल ॾींहुं बि पाण गुफ़्तगू में मूं इहो ई चयो त सुप्रीम कोर्ट खे या चीफ जस्टिस खे लोॾो तॾहिं ईंदो जॾहिं अंदरां उनजे अंदरां ई का मज़बूत को शइ ईंदी। त अॼु जेको आहे सो तमामु वॾो मज़बूत क़िस्म जो फ़ैसिलो अची वियो आहे ऐं हिन 2 शयूं वाज़े करे छॾियूं आहिनि। हिकु त जेको अॻु ख़ुदि नोटिस वारो जेको मामिलो उहो बि हिन रद्द थी वियो ऐं हाणे हीउ 3 रुकनी बेंच वारो जेको फ़ैसिलो इहो ऑटोमेटिकली हाणे ख़तमु थी वियो। हाणे हुकूमत वटि जेको आहे उहो मज़बूत जवाबु ज़रूरु पेश अची वियो आहे, जंहिंजे करे अॼु खुलियल नमूने सां चीफ जस्टिस साहिब खां इस्तीफ़ा जो मुतालबो कयो वियो आहे ऐं उन सां गॾोगॾु ॿिया खोड़ सारा मामला उठारिया आहिनि। ॾिसो हिकु जेका 19 पैरा जेका 19 आहे उन में अतर मीनल्ला साहिब चवे थो त अना खां हटी करे फ़ैसिला ॾियणु खपे हा, मतिलबु हुन इहो चई छॾियो आहे त हीउ फ़ैसिलो अना परस्ती जे करे थियो आहे ऐं जेकॾहिं कंहिं मुल्क जी वॾी आला अदालत सुप्रीम अदालत जो चीफ जस्टिस जेकॾहिं अना परस्त हुजे त मुंहिंजे ख़्याल में उन खां वधीक ॿी चार्जशीट कहिड़ी थी सघे थी उनजे लाइ। या हाणे जी साईं, तव्हां ॻाल्हि पूरी करे वठो। हाणे जेको आहे उहो चीफ जस्टिस साहिबु इंतिहाई कमज़ोर विकेट ते हलियो वियो आहे ऐं उन खां पोइ हाणे BBC जेका आहे उन ज़रूरु मां हाणे ॾिठो पिए त उन्हनि जे वेबसाइट ते उन्हनि इहा हिकिड़ी ख़बर ज़रूरु रखी आहे त दरख़्वास्त जेका आहे सा शिकायत जो सुप्रीम जुडिशल काउंसिल में दाख़िल कई वई आहे चीफ जस्टिस जे ख़िलाफ़ ऐं उन खां इस्तीफ़ा जो मुतालबो कयो वियो आहे। त उन में इहो हूंदो त जेकॾहिं सुप्रीम जुडिशल पारां कई वई आहे BBC उर्दू ते मां हींअर उनजी हेडिंग में ॾिठी आहे, BBC उर्दू जी उनजी वेबसाइट ते उते पई आहे त जेकॾहिं ट्वीट जो रेफरेंस जो पंहिंजो असांजे असद अली तूर जी का ट्वीट हुई जंहिंजो नसीर गोपान साहब प्रोग्राम खां पहिरियों। नसीर साहब, तव्हां का शइ ऐड करणु चाहियो? थैंक यू सो मच। ऐं सभ खां पहिरियों त मां चाहींदुसि त थोरो पस मंज़र जे करे माण्हुनि खे ॿुधायूं त जेके विच मां ॿुधनि पिया प्रोग्राम या हिन समूरे मामले खां थी सघे कुझु माण्हू कटियल हुजनि। अच्छा, मां सभिनी खे यादि हूंदो त हीउ सभु कुझु जेको थियो हो पहिरीं क़ौमी असेंबली मां PTI ॿाहिरि आई, उनखां पोइ उनखे लॻो त वॾो हिकिड़ो प्रेशर डेवलप थींदो इदारनि ते पॉलिटिकल पार्टियुनि ते। जॾहिं उहो उन्हनि ॾिठो न थी सघियो त उनखां पोइ उन्हनि इहो चवणु शुरू कयो त असीं ॿिनि सूबाई हुकूमतुनि जी बि क़ुर्बानी ॾींदासीं ऐं उहो मामिलो जॾहिं तेज़ थियो उनखां पोइ मां ॾिठो हूंदो त परवेज़ इलाही साहब ॿिया बार बार इहो चवंदा रहिया जेके पंजाब जा वज़ीर आला हुआ, तव्हां असेंबली न टोड़ींदुसि। मतिलबु जेको हाउस जो सरबराह हूंदो आहे उनजे तरफ़ां इनकार पिया आयो, पर ख़ान साहब जी जेका अना हुई उहा नेठि उन मामले खे हिते खणी वई जो उन्हनि खे पंजाब असेंबली बि टोड़णी पई, ख़ैबर पख्तूनख्वा असेंबली जी बि क़ुर्बानी ॾियणी पई ऐं उनखां पोइ वरी जॾहिं मामिलो कोर्टुनि में वियो त उते लिखत में ॾेई आया हुआ त जेकॾहिं परवेज़ इलाही साहब बहाल थिए थो त असेंबली न टोड़ींदा, पर उनखां पोइ बि उन्हनि उहा पंजाब असेंबली जेका आहे सा टोड़े छॾी। जो हीअ समूरी सूरत हाल ठही उनखां पोइ जेको बेंच ठहियो अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त 23 फेबरवरी ते पाण मुरादो नोटिस वरितो वियो इन मामले जो। हालांकि नोटिस तॾहिं वरितो वियो सुप्रीम कोर्ट तरफ़ां जॾहिं हीउ मामिलो लाहौर हाई कोर्ट में बि हलंदड़ हो, पेशावर हाई कोर्ट में बि हलंदड़ हो। जेके आइनी ऐं कानूनी माहिर ॿुधाइनि था त मुल्क जी कंहिं बि कोर्ट में जेकॾहिं कोई केस हलंदड़ आहे त उनजो हरूभरू नोटिस न वरितो वेंदो आहे, नोटिस उन्हनि मामलनि जो वरितो वेंदो आहे जेके नज़रअंदाज़ थियल हुजनि। मतिलबु हीउ उजलत में हिकिड़ो नोटिस वरितो वियो सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस जे तरफ़ां, जंहिं ते उनजे ब्रादर जजनि एतिराज़ु कयो ऐं जेके बेंच में शामिल 4 जज हुआ उन्हनि हिन पाण मुरादो नोटिस खे ई रद्द कयो, जिन में अतर मीनल्ला साहब हुआ, जस्टिस यया आफरीदी, जस्टिस मंसूर अली शाह ऐं जस्टिस जमाल मंदोखेल। ही उहे 4 जेको 4-3 पाण चवंदा न, उन ॾींहं ते ही केस ॼण त रद्द थी चुको हो, उन्हनि 4 जजनि खे रद्द करे छॾियो। पर जीअं त हिकिड़ी एजेंडा तहत हिन मामले खे अॻिते वधायो पियो वियो ऐं जेका सूरत हाल अॼु हिते पहुती आहे जंहिं ते पाण हींअर तबसरो ऐं तजियो कयूं पिया, साॻी 1997 वारी सूरत हाल वञी थी आहे जॾहिं 10 जज हिकिड़े पासे हुआ ऐं ईअं ई
6-7 जज ॿिए पासे हुआ, हींअर बि जेकॾहिं ॾिसूं था त 9 जज या 10 जज हिकिड़े पासे आहिनि, 6 जज ॿिए पासे आहिनि। सो अंदरूनी खाना जीअं ज़ोएब ज़रदारी साहिबु चयो त उन्हनि ते चीफ जस्टिस साहिबु ते उहो प्रेशर आहे। हाणे रेफरेंस जा बि इतला आहिनि, उन्हनि जे ख़िलाफ़ु रेफरेंस अचे पियो, 3 ॿियनि जजनि जे ख़िलाफ़ बि रेफरेंस अचे पियो। सो सूरत हाल ॾाढी अजीब आहे। अच्छा, जीअं मां चयो पियो कुझु नुक़्ता जेकॾहिं इजाज़त हुजे, चीफ जस्टिस अतर मिनला साहिबु जेके नुक़्ता रेस कया आहिनि उहे शेयर कंदा हलूं। त अतर मिनला साहिबु ईअं सम्झो त मिसकंडक्ट जे हवाले सां ई जीअं ज़ोएब ज़रदारी साहिबु चयो त सिधो ॿुधाइनि पिया तव्हां अनाज सां ई फ़ैसिलो ॾिनो, उजलत में फ़ैसिलो ॾिनो, ऐं पॉलिटिकल पार्टी जेका एजेंडा आहे उनखे अॻिते वधाइण में छा सुप्रीम कोर्ट खे मदद फराहम करणु खपे। उन्हनि न रुगो चीफ जस्टिस उमर अता बंदियाल साहिब जे हवाले सां घणो कुझु 25 सुफ़्हनि में इन्हनि में लिखियो आहे, पर PTI जी जेका कारकर्दगी आहे या जेका एजेंडा आहे, बदनीयती जंहिंखे चऊं, उनखे बि उन्हनि वाज़े कयो आहे। अतर मिनला साहिबु लिखंदा त चीफ समेत 3 रुकनी बेंच जेका अदम एतमाद, अच्छा हिन ते अचूं था त हिन मामले ते त अतर मिनला साहिबु चए थो त सियासी पार्टियूं जेके आहिनि न, सियासी पार्टी खे अपोज़िशन जो किरदारु अदा करणु खपे हा, पर उन्हनि इहो करण बदिरां सियासी हिकमत अमली तहत पहिरियों इस्तीफ़ा ॾिना। जॾहिं इस्तीफ़ा मंज़ूर थिया त वरी उन्हनि इस्तीफ़ाउनि जी मंज़ूरी जे ख़िलाफ़ हू कोर्टुनि में आया। वरी हू चवंदा छा हिकिड़ी सियासी पार्टी जी जेका हिकमत अमली आहे, सियासी पार्टी हिकमत अमली तहत असेंबलियूं तोड़े सघे थी, छा इहो जमहूरी अमल आहे? इहो वॾो हिकिड़ो सुवालु आहे PTI जे हवाले सां त सियासी हिकमत अमली तहत तव्हां असेंबलियूं तोड़ियो, छा इहो जमहूरी अमल आहे? सवाल इहो बि करे थो छा सियासी हिकमत अमली तहत असेंबलियूं तोड़णु आइन जे ख़िलाफ़ नाहे? उन सां गॾोगॾु चए थो छा सुप्रीम कोर्ट खे सियासी एजेंडा खे अॻिते वधाइण में इस्तेमालु थियणु घुरिजे? सुप्रीम कोर्ट इट मीन्स के इस्तेमालु थी या उनखे थियणु खपे, वॾो सुवालु आहे। छा सुप्रीम कोर्ट जेका आहे गैर जमहूरी जेको क़दम आहे उन में मददगार साबित थी सघे थी? ऐं गॾोगॾु इहो बि चयो अथनि त लाहौर हाई कोर्ट में ही केस हलंदड़ हो ऐं लाहौर हाई कोर्ट जा जेके जज आहिनि उन्हनि बि आइन तहत हलफ़ कयो आहे, उन्हनि ते बदएतमादी ज़ाहिर कंदे ही पान मुरादो नोटिस वरितो वियो। ऐं छा सुप्रीम कोर्ट सियासी पार्टियुनि खे प्लेटफॉर्म फराहम करे त उहे पार्लियामेंट खे कमज़ोर कनि? इट मीन्स के सुप्रीम कोर्ट अहिड़ो प्लेटफॉर्म फराहम कयो जंहिंसां तव्हांजी पार्लियामेंट कमज़ोर थी। हिकिड़ा वॾा सवाल आहिनि या मिसकंडक्ट जे हवाले सां या चार्जशीट जे हवाले सां सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस ब्रादर जज जे तरफ़ां हिकिड़ो जुमिलो मां ऐड कयां फयाज़ साहब त ॾाढो ज़बरदस्त जुमिलो लिखियो आहे पंहिंजे फ़ैसिले में अतर मिनला साहिब, त चई थो जॾहिं सियासी मामला सुप्रीम कोर्ट में ईंदा आहिनि त सियासी पार्टियूं खटींदियूं आहिनि ऐं सुप्रीम कोर्ट जी अदालत हाराए वेंदी आहे, छाकाणि त हिकिड़ी पार्टी जेका खटींदी आहे केस उहा ख़ुशि थींदी आहे, जेका सियासी पार्टी केस हाराईंदी आहे उहा तनक़ीद कंदी आहे, त उन सियासी मामले में माना उनखे सदाईं अदालत हाराए वेंदी आहे। ऐं सुप्रीम कोर्ट माज़ी मां नाहे सिखियो, इहो बि हुन में लिखियल आहे। अच्छा, मैं जो इसमें ऐड करना चाहता हूँ वो ये है कि ये जो आज अतर मिनला साहब ने बातें की हैं, जब ये अपना बेंच बना था उस वक्त जो उसने 3 बुनियादी नोयत के सवाल उठाए थे, मैं आज इस मौके पर उस अपने नाज़रीन के लिए वो भी दोहरा देता हूँ कि जो अभी नसीर गोपांग साहब बता रहे थे, तो उस वक्त अतर मिनला साहब ने ये कहा था कि ये जो चीफ मिनिस्टर का इस्तेहकाक है असेंबली को तोड़ने का, वो उसका ज़ाती इस्तेहकाक है, लेकिन वो जो उस वक्त का सिनेरियो बना था वो ये था कि चीफ मिनिस्टर साहब खुद ऑन द रिकॉर्ड थे कि जो बार बार कह रहे थे अपना परवेज़ इलाही साहब के पंजाब की असेंबली नहीं टूटनी चाहिए, ये पंजाब की आवाम के मफाद में नहीं है। और उसके बाद PTI की तरफ से फवाद चौधरी और बाकी अरे गैरे रत्तू खैरे जो है और फिर खान साहब खुद जो है उस पर चढ़ दौड़े थे, जिसके बाद उसको प्रेशराइज किया गया और फिर उसको स्टिक और कैरेट दोनों दिखाई गई, जिसके बाद वो इस बात पे कायल हुए और बाकी जो तारीख नसीर गोपांग साहब ने बताई कि वो कोर्टों में गए, वहाँ पे अपना गारंटी भी दी, फिर वो उसमें उनका तो जो पहला नुक्ता था वो यही था अपना अतर मिनला साहब ने सवाल उठाया था कि ये किसी के दबाव में आकर किसी सियासी नोयत के उस पे ऊपर जो अपना ये किया जाए तो उसका जो बुनियादी वो देखा, हमें उसको देखना चाहिए कि वो उसका अपना ज़ाती व्यू पॉइंट है या उसके दबाव सियासी दबाव में आकर उसने फैसला किया। दूसरा जो उसने कहा था कि क्या बगैर किसी जवाज़ के कोई सियासी सूरत हाल, कोई इमरजेंसी की सूरत हाल, कोई ऐसा कोई मामला देखे बगैर बस उसकी ख्वाहिश है कि वो तोड़ दे, क्या हम इस बात को नहीं सुप्रीम कोर्ट देख सकती कि हम इसको देखें कि भाई वो जो इस्तेकाक उसका है उसके लिए कोई क्राइटेरिया तो होना चाहिए, बस उसकी जब भी मर्जी आए वो असेंबली तोड़ दे? ये तो बिल्कुल जो है ये सवाल उसने उठाया था कि सुप्रीम कोर्ट को इस बात पर भी गौर करना चाहिए कि ये उसको खुली छूट दी जाए
کہ وہ بغیر کوئی جواز بتائے کوئی ملک کی صورتحال کوئی صوبے کی صورتحال اور اس میں کوئی ایسی سیاسی اور لا اینڈ آرڈر کی یا سیکیورٹی کی کوئی صورتحال بتائے بغیر وہ بس اپنی مرضی کر دے، تو یہ جو ہے اس استحقاق کے استعمال کے حوالے سے بھی سپریم کورٹ کو دیکھنا چاہیے۔ تیسرا جو اس نے سوال اٹھایا تھا کہ کیا ہم اگر یہ دونوں جو سوالات ہیں اس میں ہم دیکھتے ہیں تو کیا ہم کیوں نہ اس اسمبلی کو کیا ہم بحال کر سکتے ہیں؟ سپریم کورٹ کے پاس یہ اختیار ہے کہ اگر ہم سمجھتے ہیں کہ وہ جو استعمال ہوا ہے چیف منسٹر کا جو پاور ہے وہ اس سیاسی دباؤ کی وجہ سے ہوا ہے، اور اگر وہ جو استعمال ہوا ہے اس کے لیے اس کا کوئی بنیاد نہیں تھا اسمبلی توڑنے کا، تو پھر کیا سپریم کورٹ اس اسمبلی کو بحال کر سکتی؟ یہ 3 بنیادی سوال تھے جس کو نظر انداز کیا اپنا چیف جسٹس صاحب نے، اور نہ صرف نظر انداز کیا بلکہ اس سے اطہر اللہ صاحب کو اس سے بھی جو آج اس نے لکھا ہے کہ وہ بینچ سے جدا نہیں ہونا چاہتے تھے لیکن اس کو جدا کر دیا گیا۔ قریشی صاحب، اب جو یہ منظرنامہ بنا ہے اطہر اللہ صاحب بھی آ گئے، اب ریفرنس کی باتیں ہو رہی ہے، آپ کے خیال میں ریفرنس فائل ہونے کے بعد یہ جو فیصلہ ہے اس کی قانونی اور آئینی حیثیت کیا رہے گی؟ دیکھیں، جو 3 آپ رکنی بینچ نے دیا ہے۔ نصیر گوپانگ صاحب نے بڑی زبردست باتیں کی ہیں، صرف اس کے اندر میں ایک یہ اشارہ دوں گا کہ جو اطہر من اللہ صاحب نے یہ تمام باتیں کی ہیں اور اس کو 163 ایک بنیاد بھی بنائی ہے کہ ان کو لانے کے لیے، جبکہ انہیں اپوزیشن میں چلا جانا چاہیے تھا عمران کو استعفیٰ دینے کی بجائے، انہوں نے دوسرے صوبوں کی طرف رخ کر لیا اور اس کو پذیرائی جو ہے سپریم کورٹ سے ملی۔ لیکن جو اصل میں آپ آگے کی بات کر رہے ہیں نا، اس کے اندر بنیاد تو خود جسٹس اطہر من اللہ صاحب کے یہ جو ہے تفصیلی نوٹ کے اندر آ گئی ہے کہ انہوں نے جو کہا ہے کہ 27 فروری کو چائے پیتے ہوئے جب ہمارے سے بات ہوئی تھی تو مجھے یہ کہا گیا تھا کہ آپ اس میں کیس میں بیٹھ رہے ہیں، لیکن بعد ازاں ان کو اس کیس میں نہیں بٹھایا گیا۔ اس کے ساتھ میں ایک بات کو کوریلیٹ کرتا ہوں کہ اس سے پہلے بھی ریکارڈ پہ یہ چیزیں موجود ہیں، جج صاحبان کی طرف سے بھی ہیں اور دیگر سینئر وکلا کی طرف سے بھی ہیں کہ کورٹ پروسیڈنگ میں یہ ہم خیال گروپ جو ہے باتیں اور کرتا ہے اور فیصلے میں وہ باتیں نظر نہیں آتی، تو یہ ایک جو بات ہے وہ گراس مس کنڈکٹ کی طرف یہ جاتا ہے۔ قریشی صاحب، اگر آپ کو یاد ہوگا تو یہ جو روش ہے یہ جسٹس چودھری کے دور سے چل رہی ہے، ریمارکس اور دکھاتے تھے ہمیں، یعنی ریمارکس جب دیتے تو اس وقت دائیں کا انڈیکیٹر ہوتا تھا، فیصلے پھر وہ بائیں طرف مڑ جاتے تھے فیصلوں میں۔ جی دایاں مکہ دکھا کر مارتے بایاں تھے، اور بہت زیادہ جمہوریت پسند اور بااصول عوام کے ہمدرد بن کر اخباروں کی ہیڈ لائن کے جملے بولنے کا چیف جسٹسوں نے رواج پا لیا، جس میں آپ کے سندھ سے آنے والے جسٹس گلزار نے بھی اسی پہ عمل کیا۔ لیکن ہمیں اب یہ تربیت حاصل ہو گئی ہے کہ اگر یہ اس طرح کی بات کریں گے تو ہم نتیجہ اخذ کرنے لگ گئے ہیں کہ فیصلہ اس کے برعکس آئے گا، بڑے عوامی حقوق کی۔ لیکن بات سنیے، جو ہمیں ضرورت ہے، ہمیں یہ بات کرنے کی ضرورت ہے کہ اطہر من اللہ صاحب کی طرف سے جو اشارہ دیا گیا ہے لفظوں میں واضح، وہ بددیانتی کی طرف جو ہے جھکاؤ بتاتا ہے کہ اگر ایک چیف جسٹس اپنے بردر جج کو کہتا ہے کہ آپ بیٹھیں گے کل اور اس کے بعد ان کو غائب کر دیں، تو اس کا مطلب ہے کہ جھوٹ بھی بولا جا رہا ہے، بددیانتی بھی کی جا رہی ہے، تو یہ مس کنڈکٹ ہے۔ وقفہ لیتے ہیں ناظرین، وقفہ اٹھو تھا، وقفے کا موٹی چیز ڈبیٹ کے سلسلے کے اگتے ہوتے ناصر سنگل لیتے ہیں۔ ویلکم بیک ناظرین، پروگرام کے سلسلے کے اگتے ودائیوں گفتگو کیوں تھا ملک کے سیاسی قانونی آئینی عدالتی بحران کے حوالے سے ان حوالے سے جکا ہے اج جسٹس اطہر من اللہ صاحب جو فیصلو ان تے گفتگو ہلندڑ ہوئی، پر ان سے گڈو گڈ جو اج نیشنل سیکورٹی کونسل کمیٹی جو اجلاس تھو ان حوالے سے جو ایکسپیکٹیشن ہوئیں تو ان مخصوص صورتحال میں ان اجلاس گھرائن جا مختلف تجزیہ نگارن مختلف اسپیکٹ بدھایا پہ،
पर अॼु जेको इजलास खां पोइ जेको मैसेज जेको जारी थियो आहे प्रेस रिलीज़, उनमें का मौजूदा जेका सियासी जेको ही अदालती ऐं इहो जेको मामिलो आहे उन ते को बि ज़िक्र कोन्हे। हालांकि काफ़ी तजनिगारनि इहो चयो पिए त इहो जेकॾहिं थींदो त इहो हिकिड़ो मैसेज बि वेंदो पंहिंजो नेशनल सिक्योरिटी कमेटी जे पारां ऐं ख़ासि तरह लॉ एंड ऑर्डर जी सूरत हाल में उनजे हवाले सां का शइ ॿुधाई वेंदी त उहा जेका फीज़ेबल न आहे इलेक्शन जो थियण या, पर इन तरह जो कोई भी मैसेज न हुआ। कुरैशी साहब, जो एक्सपेक्ट किया जा रहा था कि नेशनल सिक्योरिटी कमेटी जो है वो कोई मैसेज देगी, इस तरह का कोई मैसेज फैसले के हवाले से नहीं दिया गया। इस सिक्योरिटी कमेटी के इजलास के बारे में ये तय किया गया है कि ऑपरेशन किया जाएगा दहशतगर्दों के खिलाफ और एक सिलेक्टेड जो है स्टेटमेंट जारी की जाएगी और उसके अलावा एक कमेटी बना दी गई है जो कुछ इक़दाम करना जो मकसूद हैं उनके बारे में बताएंगी और उसके अलावा किसी मौजू पे बात नहीं की जाएगी। ताहम ये बता दिया गया है कि इमरान खान हुकूमत में जो है तहरीक तालिबान पाकिस्तान से जो नरम गोशा रखा गया था वो अवामी तवक्कुआत के बरक्स भी था और उससे कौमी सलामती और अमन व अमान बराबर नुकसान हुआ है और एतमाद साजी के नाम पर खतरनाक दहशत गर्दों को जो रिहा करके मुल्क में लाया गया उससे भी जो है हमारे लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन जो है मैंने जो रीड किया है इस एलामिये को, मैंने जो रीड किया है, मैं चाहूँगा कि आप तीनों दोस्त भी जो है उस पर ज़रूर कमेंट करें कि ये जो कहा गया है कि अब जो ऑपरेशन का अमल तेज़ किया जाएगा दहशत गर्दों के ख़िलाफ़, उससे मुराद मैं ये ले रहा हूँ कि हमारे सिक्योरिटी के जो इदारे हैं वो इलेक्शन के लिए अवेलेबल नहीं है। उन लोगों ने अपने सर एक नया एक बहुत ही अहम टास्क अपने ज़िम्मे ले लिया है। तो मेरे ख्याल में कि ये जो जुमला है इसको जो मैं रीड कर रहा हूँ एज अ जर्नलिस्ट, एज ए पॉलिटिकल एनालिस्ट, जो मैं उसको रीड कर रहा हूँ कि ये एक बहुत ही कवर के अंदर एक मैसेज है कि सिक्योरिटी जो है, जो चीफ जस्टिस साहब कह रहे थे अपने रिमार्क्स को, मैं बार बार उसको कहता हूँ कि मैं फ़ौज को तलब कर लूँगा, तो उन लोगों ने एक मैसेज आज दे दिया है कि हम तो इस अपना मुहिम पे जा रहे हैं कि मुल्क को जो सिक्योरिटी के अपना वो है, हम उस ऑपरेशन को मज़ीद तेज़ करने के लिए तो हमारे सिक्योरिटी पर्सनल वहाँ पे एंगेज होंगे। तो ये बिटवीन द लाइन ये मैसेज दिया गया है। आप इसको इस तरह देख रहे हैं या कुरैशी साहब आपके पास कोई डिफरेंट व्यू पॉइंट है? नहीं जी फैयाज साहब, आप ही की बात जो है, जो आपने बिटवीन द लाइन सोच रहे थे, वो बात इसलिए दुरुस्त है कि वजीर दाखिला राना सनाउल्लाह ने ये तस्दीक कर दी है आज इस्लामाबाद में शाम को कि फौज के बगैर पुलिस की कैपेसिटी नहीं है कि वो इंतखाबात कराए। ये जुमला कोट अन कोट है कि पुलिस की कैपेसिटी नहीं है, इस्तेदाद नहीं है कि वो फौज के बगैर पुरअमन इंतखाबात का इनकाद करा सके। ये वजाहत उन्होंने खुद की है वजीर ज़ोएब ज़रदारी साहब। तव्हां छा था सम्झो इन सिक्योरिटी कमेटी जो इन मौके ते जेको इजलास थियणु आहे उन जे बारे में जेको गुफ्तगू थी त इहो को मैसेज वेंदो, तव्हां सम्झो था त मैसेज को वियो आहे, को लाउड एंड क्लियर आहे, मुबहम आहे, छा उन ते तव्हांजो ओपिनियन छा आहे? फैयाज़ साहब, हिकिड़ी ॻाल्हि क्लियर आहे, वाज़े आहे त हिन मौक़े ते सिक्योरिटी कमेटी जो इजलास थियणु पाण हिकु वॾी माना रखे थो, हिकु तमामु वॾो पैगाम बि रखे थो। ऐं ॿियो हिकिड़े जेको तव्हां जंहिं मैसेज जी तव्हां ॻाल्हि कई आहे त हीउ पैगाम ॾिनो वियो आहे त असीं दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ु ऑपरेशन शुरू करणु पिया वञूं, इंगेज हूंदासीं, त बिल्कुलु मां 100% तव्हां सां सहमत आहियां। पर मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो ॿियो मैसेज बि इदारनि खे, इमरान ख़ान खे ऐं ॿियनि सॼे मुल्क जे अवाम खे ॾिनो वियो आहे त हुकूमत ऐं फ़ौज हिकिड़े पेज ते आहिनि। या मां अञा सवले नमूने सां चवां त शहबाज शरीफ़ ऐं जनरल आसिम मुनीर हिकु पेज ते आहिनि। इहो बि मैसेज जेको आहे सो सभिनी खे ॾिनो वियो आहे इन सिक्योरिटी कमेटी जे इजलास में। ऐं बाक़ी ॻाल्हि वाज़े आहे अॼु जो जेको असर मिनला जो फ़ैसिलो आहे, हुनजो जेको नोट आहे, उन खां पोइ हाणे क्लियर ॻाल्हि थी वई आहे त इहो फ़ैसिले जी हाणे टे रुकनी बेंच जी का अहमियत न रही आहे उन फ़ैसिले जी। ऐं फ़िलहालु इलेक्शन कोन थियूं थियनि, इलेक्शन तॾहिं थींदियूं जॾहिं हुकूमत चाहींदी या जॾहिं उहे हालतूं आईनी ऐं कानूनी जे हवाले सां त उहो फ़ैसिलो अञा नल एंड वाइड त कंहिं बि तरह ते उन मतिलबु आहे जेका जस्टिस फाइज़ ईसा जी बेंच जो चवणु हुयो त कंहिं बि बेंच जे फ़ैसिले खे ईअं कीअं असां करे सघूं था सेट असाइड। साईं ॾिसो, उहो जेको फ़ैसिलो जेको फाइज़ ईसा ॾिनो आहे उहो अलॻि बेंच हुई
ऐं ही असर में लात उन बेंच जो हिस्सो मां हुयो चवां थो त हुनजो उनजे अंदरि जेको लिखियलु हुयो न उहो इहो लिखियलु हुयो त कंहिं बि बेंच जे फ़ैसिले खे कंहिं बि जुडिशियल प्रोसेस खां सवाइ उनखे रद्द नथो करे सघिजे। एग्जीक्यूटिव ऑर्डर जे थ्रू चीफ जस्टिस बि कंहिं बेंच जे फ़ैसिले खे रद्द नथो करे सघे। मां इहो पियो चवां त जुडिशली प्रोसेस आहे न, 4 जज जॾहिं चवनि था त इहो ख़ुदि नोटिस ठहे ई कोन थो, ऑटोमेटिकली जॾहिं पहिरियों डिसीजन पाण अदलिया 4 जज ख़तमु करे रहिया आहिनि त हिन 3 जजनि वारे फ़ैसिले जी त का कानूनी हैसियत रहे ई कोन थी न, छो त उन बेंच मां 3-4 नसीर गोपाल साहब तव्हां कीअं था सम्झो 4 ऐं 3 जो जेको डिस्कशन आहे फ्लोर ऑफ द हाउस बि थियो, असांजी जेका बार जे अंदरि जेके वॾा जयद पंहिंजो असांजा जूरिस्ट आहिनि, पंहिंजो असांजा जेके वकील साहिबान आहिनि उहे बि इन ते पंहिंजो ॿिन्ही पासनि खां जेके आहिनि पंहिंजो मोर्चा ॿधनि आर्ग्यूमेंट जे हवाले सां। तव्हां छा था सम्झो जेको हेल्थ ॿुधो आहे तव्हां मुख़्तलिफ़ उनखे या तव्हांजो पंहिंजो व्यू पॉइंट आहे? ॿुधण जी हद ताईं ऐं राय ॾेई सघंदो, छाकाणि त आउं आइनी कानूनी माहिर बिल्कुलु बि न आहियां, इन करे पहिरीं असांखे एतिराफ़ करणु खपे त हुनजो छा जुज़ियात छा हुजूं आई डोंट नो, बहरहाल जेको आइनी माहिर बहितर सम्झी सघंदा। बहरहाल जेकॾहिं ॾिठो वञे त हिन सिक्योरिटी कमेटी जे इजलास से इन करे बि चयो थो वञे त अहमियत आहे छाकाणि त 10 अप्रैल ताईं कोर्ट जो हुकुम आहे त अव्हांखे फाइनेंस जे हवाले सां इलेक्शन कमीशन खे सपोर्ट करणी आहे। ज़ाहिर आहे 10 अप्रैल बिल्कुलु वेझो आहे, न करे सघंदी ही हुकूमत त इलेक्शन कमीशन कोर्ट खे ॿुधाईंदी त असांखे पैसा ई कोन मिलिया या छा, त इन फ्यूचर जेको इहे तजिया ऐं तबसरा थिया पिए त मे बि माज़ी जी रिवायत खे वर्जायो वञे ऐं वज़ीर आज़म साहब खे तोहिन अदालत जा नोटिस मिलनि या अहिड़ो कुझु थिए। सो हिन भेरे शहबाज शरीफ़ साहब ॾाढो स्मार्ट अंदाज़ सां खेॾे पियो, पार्लियामेंट मां उन्हनि करारदाद मंज़ूर कराई, हाणे जेके बि पार्लियामेंट में मौजूदु मेंबर आहिनि उन्हनि जी उन्हनि खे ताईद हासिलु आहे, पोइ सभिनी खे नोटिस मां जारी कयो। अॼु नेशनल सिक्योरिटी कमेटी जो उन्हनि इजलास कोठायो आहे जंहिंमें सभई जेके फ़ौजी सरबराह आहिनि, इंटेलिजेंस सरबराह जेके मुख्य आहिनि उहे, फाइनेंस मिनिस्ट्री जेके बि लाॻापियल धुरियूं आहिनि उहे सभु उन में मौजूदु आहिनि। जेकॾहिं इन फ्यूचर को अहिड़े क़िस्म जी केरु हरकत कंदो त उन्हनि खे यादि रखणु खपे त अकेलो शहबाज शरीफ़ साहब जो फ़ैसिलो कोन्हे त इलेक्शन 14 मई ते न थिए, उहो सभिनी खे नोटिस जारी करणा पवंदा। जेको हिकिड़ो नामुमकिन कमु सिक्योरिटी कमेटी में इहो कोन चयो आहे त इलेक्शन न थिए, उन ते का तबसरो ई न आहे। ही जेको इजलास आहे हिकिड़ो लाउड एंड क्लियर हिकिड़ो मैसेज त आहे न त बाबा ज़ाहिर आहे जीअं अव्हां बि इशारो कयो त ही इन्हनि सभिनी खे विहारणु, सुभाणे ही इहे मामला अञा खुली साम्हूं ईंदा। अॼु जेको बयानी आहे उनमें त सिक्योरिटी जे हवाले सां ॿुधायो वियो आहे त ऑपरेशन थींदो। बहरहाल जेकॾहिं फयाज़ साहब जेकॾहिं इलेक्शन थींदी हुजे हा 14 मई ते त PTI जे सिफ़ुनि मंझां इहे दाहूं इहे डिमांड अव्हांखे ॿुधंदे नज़र न अचनि। जेको फवाद चौधरी बि हाणे चए थो त अचो ॻाल्हियूं कयूं, असद कैसर साहब अलॻि ऐलान गुज़िरियल हिकिड़े TV टॉक शो में चयो त बाबा अचो त ॻाल्हियूं कयूं, ऐं जेके बि उन्हनि जा ॿिया अॻवान आहिनि उहे उन्हनि जी हाणे रड़ इहा आहे त ॻाल्हियूं कयूं। जेकॾहिं उन्हनि खे इलेक्शन थींदे नज़र अचे हा, पहिरें सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते ॾाढा ख़ुशि पिया थिया त बाबा हाणे 14 मई ते इलेक्शन थींदी, इलेक्शन थिए हा त ॻाल्हियुनि में छो वञनि हा, इलेक्शन थिए हा त उन्हनि खे त अञा इहो हिकिड़ो ख़ाम ख़्याली आहे त असां 2 भाङे 3 जे अक्सर सां कामयाबु थींदासीं। इट मीन्स इलेक्शन कोन पई थिए, PTI खे अहसासु थी चुको आहे, उन जे करे उन्हनि जी रड़ इहा आहे त ॻाल्हियूं थियनि। अॼु त फवाद चौधरी एतिरे ताईं तस्लीम करे चुकियो आहे त असेंबली टोड़ण वारो जेको PTI जो फ़ैसिलो हो उहो ग़लति हो। ईंदड़ ॾींहंनि में ॿिया अॻवान जेके आहिनि उहे बि तस्लीम कंदा। ॻाल्हियुनि जी बार बार डिमांड करणु इन ॻाल्हि खे साबित करे थो PTI खे अंदाज़ो आहे 14 मई ते इलेक्शन कोन पई थिए। कोर्टुनि में जेके मामला आहिनि उहे तइ थियणा आहिनि, बहरहाल इहो तइ आहे त इलेक्शन त कोन पई थिए, पर जन इलेक्शन जे हक़ में फ़ैसिलो ॾिनो आहे, उन्हनि जो पंहिंजो फ्यूचर ख़तरे में पइजी वियो आहे त हाणे उहे उन उहिदे ते 16 सेप्टेम्बर ताईं हूंदा या उनखां पहिरियां घर हलिया वेंदा। सजाद अली शाह साहब जी जेका तारीख़ आहे उहा दोहराई वेंदी। मामला त हाणे उन तरफ़ पिया वञनि, इलेक्शन हाणे काफ़ी पोइते थी विया, ऐं PTI जो बार बार ॻाल्हियुनि वारो मुतालबो बि हाणे उन्हनि खे जीअं चइजे न, शेख रशीद बार बार चवंदा त इन्होंने ट्रेन मिस कर दी, हाणे इहा PTI ट्रेन मिस करे चुकी आहे। ॻाल्हियूं करण में बि उन्हनि काफ़ी लेट कई आहे। बहरहाल वरी घुमी फिरी मामिलो उते थो अचे जीअं पाण बार बार चवंदा आहिनि, बैकडोर बि घणो कुझु थिए पियो। सो अल्टीमेट मामलो वरी बि ॻाल्हियुनि ॾांहुं ईंदो ऐं इलेक्शन अक्टूबर या उन खां बि पोइ थी देख रहा हूँ सघे थी। ये जो बात की है दोस्तों ने, तो मैं उसमें 2 नुकात और उसमें ऐड करना चाहता हूँ कि अब जो सिक्योरिटी कमेटी के इजलास में ये कहा गया है कि हम ऑपरेशन के तेज़ करने जा रहे हैं। एक तो फ़ौज के लिए एक जवाब बन जाता है हमारे सिक्योरिटी के इदारों के लिए कि हम उन लोगों ने मैसेज दिया कि हम इस मामले में एंगेज हैं। दूसरी तरफ हुकूमत को भी एक जवाब बन जाता है कि हमारे पास जो वसाइल हैं पैसों के हवाले से वो हम इस अहम मामले पे वो जो ज़रूरत होगी हम उसको पूरा करने के लिए लगाएंगे। तो जब फाइनेंसेस के लिए जब इलेक्शन कमीशन जाएगी उसके पास के हमें पैसे नहीं मिले तो फिर जो गवर्नमेंट को तलब किया जाएगा तो गवर्नमेंट के पास ये होगा कि फ़लाँ तारीख को सिक्योरिटी कमेटी ने ये फैसला किया था, तो हमारे पास जो कुछ बचे कुछ फंड्स थे, सूरत-हाल में मामले की फाइनेंसेस की इतनी ख़राब है, लेकिन जो बचे थे पैसे थे
وہ ہم نے اس اہم معاملے پہ لگا دی ہیں، تو ہمارے پاس تو اب یہ صورتحال ہے. تو فنڈز نہ دینے کا بھی ایک جواز بن گیا ہے کہ آپریشن ہوگا تو ظاہر ہے اس پہ خرچہ ہوگا تو ظاہر ہے وہ اس وقت جو اقتصادی منظرنامہ ہے اس میں ایسے ایکسس میں تو پیسے ہے نہیں کہ وہ دیے جا سکیں، اگر کہیں نہ کہیں سے، کیونکہ اس آپریشن کے لیے بھی ہمیں بہت ساری کٹوتیاں کر کے اس آپریشن کو فنڈ کرنا پڑے گا. تیسری جو بات ہے وہ یہ ہے کہ مذاکرات کی جو پی ٹی آئی کی وہ بار بار ڈیمانڈ آ رہی ہے. کوئی صاحب یہ میں بال آپ کی کورٹ کی طرف اب لے کے آ رہا ہوں کہ کیا سیاسی پارٹیاں سیاسی عمل کے اندر مذاکرات کے دروازے بند کرنا پی ڈی ایم کی حکومت کو یا اس وقت کی جو حکومت ہے، اور خاص طور پر جو ہم پیپلز پارٹی کے حوالے سے جو بھی باتیں کرتے رہے ہیں، اور خاص طور پر میں بار بار کہتا ہوں کہ جب بلاول بھٹو زرداری صاحب نے اعلان کیا تھا کہ ہم 2023 کو پاکستان کے آئین کی گولڈن جوبلی کے سال کے طور پر منا رہے ہیں، تو اس نے اعلان کیا تھا کہ ہم سب پارٹیوں سے بات کریں گے. اس نے جملہ کہتے بھلے وہ ہمیں پسند نہ بھی ہوں تو اب بھی ہم ان سے بات کریں گے. تو آپ کے خیال میں یہ مذاکرات کا دروازہ بند کر دینا یہ کوئی سیاسی عمل کے حوالے سے مناسب ہے؟ دیکھیے یہ تو بلاول صاحب 2 بار کہہ چکے ہیں. یہ ایک آخری کا حوالہ آپ نے کوٹ کیا ہے. اس سے پہلے بھی بلاول جو ہیں وہ جب غیر ملکی دوروں کے بعد انہوں نے سیاسی عمل اندرون ملک شروع کیا تھا تو اس میں یہ کہا تھا کہ ہمیں اگر چہرہ ناپسند بھی ہوگا تو کوئی بھی سیاسی جماعت مل کر اس ملک کے گمبھیر مسائل کا حل نہیں دے سکتی. لیکن اس کا بھی مذاق پی ٹی آئی نے اڑایا. لیکن میں ایک آپ کو عطر من اللہ صاحب کے ایک فیصلے کے سائیڈ پہ لے کے جانا چاہتا ہوں کہ جس میں انہوں نے ایک سیاسی سٹیک ہولڈر کی نیت کی طرف اشارہ دیا ہے کہ ایک سیاسی سٹیک ہولڈر پارلیمنٹ کی جانے کی بجائے 3 معاملات تحریک عدم اعتماد، پنجاب کی حکومت 163A اور پنجاب اور خیبر پختونخوا کے الیکشن کو لے کر سپریم کورٹ میں آ گئے، جبکہ ان کا اصل اپروپریٹ فورم جو ہے وہ ان کا سیاست تھا. اور یہ اشارہ دیا گیا کہ ہماری سپریم کورٹ بھی سیاسی عمل میں جاتی ہے. اس پہ ایڈیشنلی یہ کہا گیا کہ اگر فل کورٹ بن جاتا تو ملک کی صورتحال اور عدالت کی تقویم کی یہ صورتحال اور تقسیم کی یہ صورتحال نہ ہوتی. ادھر سے حکومت کی طرف سے فل کورٹ کی آفر کی گئی ہے گزشتہ روز کہ اس کا واحد پریکٹیکل سولوشن ہے کہ فل کورٹ میں چلے جائیں. اب جب تک یہ فل کورٹ بنے گا اس دوران کے اندر ان کے اوپر جو ہے ریفرنس بھی دائر ہوتے رہیں گے، ایکشن بھی جاری رہیں گے. لیکن فل کورٹ کے ذریعے جب تک پروگرام آئے گا وہ ستمبر تک کا پروگرام آ جائے گا. میں نہیں سمجھتا کہ حکومت فائنینشیل مجبوریوں کا ذکر کرے گی، یا وہ ذکر ضرور کرے گی کہ فائنینشیل مجبوری بھی ہے کیونکہ آپریشن کے اندر فنڈ چاہیے، لیکن ان کا اصولی موقف یہ ہوگا کیونکہ 4 ججوں کا فیصلہ جو ہے وہ نہیں مانا جا سکتا تو لہذا فیصلہ کرنا پڑے گا. لیکن اس کے اندر ایک بڑا ٹرکی سوال ہے کہ جسٹس عطر من اللہ صاحب نے 90 روز کے ہائی کورٹ کے فیصلے کو قائم رکھا ہے. تو اس ڈسپیوٹ کو بھی حل کرنے کے لیے جو ہے فل کورٹ بلایا جائے گا. فل کورٹ میں توقع یہی کی جا رہی ہے کہ ملک کے اوپر ایک دن تمام صوبوں میں انتخابات کرانے کے فیصلے کے مطابق تیاری کو آگے بڑھایا جائے گا. بڑی مہربانی. اب نصیر گوپاک صاحب تاں کو جنتے چون چاہیے دو جی بالکل یہ یاد ہے ان کیس میں وہاں کے یاد ہوں تو قریشی صاحب نصرت بھٹو کیس کا بھی ذکر کیا ہے عطر من اللہ صاحب نے، اور ڈیٹیل انداز میں انہوں نے لکھا ہے کہ نظریہ ضرورت کے تحت ذوالفقار علی بھٹو صاحب کو جو ہے وہ پھانسی دی گئی. یہ ایک بڑا اعتراف ہے، پہلے بھی نسیم حسن شاہ اور دوسرے جج کر چکے ہیں. لیکن انہوں نے جو آصف علی زرداری صاحب نے 12 سال پہلے ایک ریفرنس دائر کیا تھا اس کا بھی عطر من اللہ صاحب نے اس اختلافی نوٹ میں ذکر کیا ہے کہ ذوالفقار علی بھٹو صاحب جنہوں نے متفقہ آئین دیا اس کا کیس جو ہے وہ 12 سال سے وہ جو ہے التوا کا شکار ہے. تو اس طرح کے جو کیسز ہوتے ہیں ان میں تو اتنی جلدی نہیں ہوتی جس طرح کے یہ پولیٹیکل کیس ہے. یہ بھی میرے خیال میں ایک اچھی ڈیولپمنٹ ہے. اور 4 اپریل ابھی گزرا ہے تو بلاول صاحب نے بھی یہ ڈیمانڈ کی تھی، موجودہ حکومت جو ہے وفاقی کیبنٹ
उन्होंने भी ये कहा है कि हम इस केस को फौरी तौर पे इसकी हेयरिंग करने के हवाले से एक दरख्वास्त भी दायर करेंगे। तो ये भी अतर मिनल्ला साहब ने ज़रूर उसमें कहा है। आऊं बस इहो ई ऐड कंदुसि, बाक़ी जेके मामला आहिनि सो हाणे पर हिकिड़ो जेको अहम मामलो आहे कुरैशी साहब, मैं ज़ोहैब ज़रदारी साहब की तरफ जाना चाहूँगा क्योंकि ये वक्त भी आखिर हम शायद आखिरी कुछ मिनट रह गए हैं कि ये जब इस वक्त की जो सूरत हाल है और जो सूरत हाल बनी है, जो अपना आज अतर मिनल्ला साहब ने लिखा है, उससे पहले जो है फ़ायज़ ईसा साहब की जो अपना और अमीरुद्दीन साहब की जो अपना बेंच ने जो फैसला दिया था, और जो अपना मंदोखेल साहब ने अपना सुप्रीम कोर्ट के कार्रवाई के दौरान जो कहा था कि मुझसे मशवरा तक नहीं किया गया, ये सारी चीज़ें, और जिस तरह अतर मिनल्ला साहब ने लिखा है कि वो जो सारा प्रोसेस बताया अतर मिनल्ला साहब ने कि वो एक पॉलिटिकल स्टेक होल्डर ने ये सब कुछ किया, तो अब चीफ जस्टिस साहब की बददियानती के बारे में ये फैसले और सियासी पार्टियों ख़ासतौर हुकूमत के और असम्बली के रेजोल्यूशन, अब क्या उसी जिसके ऊपर ये सारा अपना मलबा डाला जा रहा है उससे मुतालबा किया जाएगा कि आप फुल कोर्ट बनाएं? क्योंकि अब तो ज़ाहिर है फुल कोर्ट पे या बेंच बनाने का इख्तियार तो बहरहाल चीफ जस्टिस के पास होता है। इस सूरत हाल में जब ये चीफ जस्टिस का जो इस वक्त की जो पिक्चर है जो अतर मिनल्ला साहब ने पेश की है, उससे पहले अपना जो जिस तरह एक बेंच के फैसले को चीफ जस्टिस साहब ने किया, अपना सर्कुलर निकलवा के, फिर उस अपना रजिस्ट्रार को बुलाया गया एस्टेब्लिशमेंट डिवीज़न की तरफ से वापस, तो उस पर जिस तरह चीफ जस्टिस साहब अड़ गए, और फिर जिस तरह जजेस को निकाला गया बेंचेस से, अतर मिनल्ला साहब कहते हैं मैं जाना तो नहीं चाहता, उसको निकाल दिया गया, और बाकी जो ये अपना फैसले लिखवाते वक्त मंदोखेल साहब से मशवरा तक नहीं किया गया। तो जब चीफ जस्टिस साहब के बारे में कोर्ट के अंदर से और गवर्नमेंट की तरफ से, पॉलिटिकल स्टेक होल्डर की तरफ से ये ओपिनियन आ गया है, तो ज़ोहैब ज़रदारी साहब छा हाणे मुतालबो चीफ जस्टिस का थी दो, तो वो ही वरी चीफ जस्टिस साहब बना फैसलो करे बेंच जोड़न जो फयाज़ साहब हाणे जेकॾहिं चीफ जस्टिस साहब सम्झे थो ऐं हू चाहे थो त हिन बहरान मां अदालत खे ऐं सॼे मुल्क खे कढणो आहे, त हू फौरी तौर ते सुभाणे फुल कोर्ट अनाउंस करे ऐं उनखे जोड़े छॾे, जेकॾहिं इहो ई हिकिड़ो फोरम आहे जंहिंमें ही बहरान हल थी सघे थो। पर माज़ी में जेके तकड़े में नज़रजीबाज़ी ॿिनि टिनि चइनि ॾींहंनि में पाण ॾिठो आहे त चीफ जस्टिस साहब टकराव में वियो आहे, केॾीमहिल सर्कुलर कढाए थो, केॾीमहिल छरुकनी बेंच ठाहे छॾे थो, त सुभाणे जो ॾींहुं पाण खे ॾिसणो आहे त हिन अॼोके नोट जो चीफ जस्टिस कहिड़ो जवाबु थो ॾिए। जेकॾहिं चीफ जस्टिस चाहे थो त बर्फ़ खे गारणो आहे, पघाइणो आहे, त पोइ फुल कोर्ट जे तरफ़ ई वञी सघे थो, उहो हिकिड़ो उन वटि ऑप्शन बचे थो। अदरवाइज़ हिन वक़्तु सूरत हाल इहा आहे त चारई तरफ़नि खां मुतालबो थी रहियो आहे ऐं उन में पोइ कुरैशी साहब जिस बंद गली में हम खड़े हैं, इसी चीफ जस्टिस से मुतालबा किया जाए कि वो बेंच बनाए, फुल कोर्ट बनाए। वो ऐसे तो नहीं मानेंगे, लेकिन जब उनके कंडक्ट के हवाले से रेफरेंसेस जाएंगे तो वो अपने मंतकी अंजाम तक वो मामला जाएगा कि या तो वो एक पॉजिटिव तर्ज अमल कंसेंसस का बनाएंगे कि इंसाफ की जो सबसे आला अदालत है उसके तमाम जज बैठकर जो फैसला करें वो सबके लिए काबिल कबूल हो। लेकिन अगर बंदयाल कोर्ट जो है अपना रवैया वही रखती है तो फिर इनका हटाना जो है वो लाजमी और इनएविटेबल हो जाएगा, बिकॉज रियासत को और मुल्क की मामलात को तो आगे बढ़ाना ही बढ़ाना है ना। लास्ट क्विक वर्ड्स फ्रॉम गोपाल साहब। मुंहिंजा वर्ड इहे ई हूंदा त जंहिं बि ख़ान साहब जो साथ ॾिनो आहे हींअर ताईं उन्हनि जो जेको अंजाम थियो आहे, मूं पहिरियां बि ट्वीट कयो हो, त उहो ॾिसी वठो, पोइ उहो पाशा हुजे, ज़हीरुल इस्लाम हुजे, उहो परवेज़ इलाही हुजे, उहो पंहिंजो चौधरी साकिब निसार साहब हुजे, या मौजूदा हुजनि, माज़ी वारनि जो जेको हशर थियो आहे, मौजूदा जो जेका हशर असांखे थींदे नज़र अचे थो उहो ई मतलब त नसीर साहब वारी ॻाल्हि आहे, मां मुतफ़िक़ आहियां त लिस्ट आहे डिघी कंहिं न कंहिं कुंड ते मुंहिंजो नालो लिखो, सो उहो अंजाम हिन मौजूदा चीफ साहब जो बि थियण ॾांहुं वञे पियो। माना इमरान ख़ान जे यारनि जी अॻियाड़ी भली आहे, पिछाड़ी ॾाढी ख़राब हूंदी। अॻियाड़ी जे हवाले सां बि खोड़ सवाल आहिनि सर। जी तव्हांजी वॾी महिरबानी गोपांग साहब, पंहिंजो ज़ोहैब साहब तव्हांजी वॾी महिरबानी, शाहीन कुरैशी साहब आपकी बड़ी मेहरबानी। नाज़रीन गुफ्तगू तआमुदी यकीन तौर ते का सुठी ख़बर ना आहे का, हीउ जेको मंज़रनामो आहे इहो अहिड़ो न आहे जंहिंखे असां चई सघूं त को बहितर का सूरत हाल आहे, पर जेका सूरत हाल आहे उहा सूरत हाल इहा ई आहे ऐं ज़ाहिर आहे उनमें पाकिस्तान जे जमहूरी क़ुवतुनि खे अॻिते अची पंहिंजो रोल अदा करणो पवंदो ऐं पीपल्स पार्टी जो अॼोको इजलास थोरे जो हिन प्रोग्राम जे वाइंड अप करण ताईं इन ते उनजी का ख़बर न आई आहे। पर बहरहाल उमेद कजे थी त जेका
73 जे आइन खां वठी 18 तरमीम खां वठी हिल ताईं पीपल्स पार्टी जो जेको पाकिस्तान ऐं COD चार्टर ऑफ डेमोक्रेसी खां वठी MRD खां वठी वुकला जी पंहिंजो बहाली वारी जदोजहदुनि खां वठी इहे समूरा जेके मामला आहिनि पीपल्स पार्टी जो ख़ुदि जेको आहे जेका उन मां लॻे उमेदु कजे थी त शायदि उनजी पार्टी क़यादत जेको को अहिड़ो फ़ैसिलो करे जेका हिन बंदि गली में जेको हिन वक़्तु हर को बीठल आहे उतां को वे आउट जेका आहे असांखे मिली सघे। प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो, पंहिंजे मेज़बान फयाज़ नशकीन इजाज़त सदाई।